बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर 36 के। भादो महीना के अंधियारी पाख म छठ तिथि के दिन मनाए जाए वाला कमरछठ तिहार हमार छत्तीसगढ़ के प्रमुख तिहार माने जाथे। ए तिहार म हमार छत्तीसगढ़ के माई लोगन मन अपन लोग लइकन के लंबा उम्र के खातिर अउ सुहागिन महिला मन घलोक संतान प्राप्ति के कामना ल लेके व्रत ल रहिथे अउ अपन पंडित पुरोहित के यहाँ जाके विधि विधान अउ भक्ति भाव के संग पूजा पाठ करके कथा ल सुनथे। कमरछठ तिहार रतनपुर म जगह-जगह मनाए गइस। आज के दिन माई लोगन मन अपन लइकन के सुख समृद्धि, खुशहाली अउ अवरदा बढ़ाए के खातिर बिहनिया ले उठ के पूजा पाठ के तैयारी म जुट गइन। सबले पहिली इमन मउहा के दतवन करके अपन उपवास के शुरुआत करिन। तेकर बाद मंझनिया जुआर अपन घर के तीर के मंदिर, देवाला या अपन पंडित पुरोहित के इहां जम्मो माई लोगन मन इकट्ठा होके एक संग पूजा म शामिल होइन, जेमा अनेक स्थान म पंडित पुरोहित मन के अंगना म एक ठन सगरी याने छोट अकन तलाव बनाए गए रहिस, जेकर चारों मुड़ा परसा के पान, कांसी के फूल अउ बोइर के डंगाली ले सजा के ओमा लइका मन के खिलौना, भौरा, बांटी, गेड़ी अउ आदि ल रख के ओकर आघू म एक ठन पीढ़वा म गौरी गणेश अउ हलषष्ठी देवी ल स्थापित करे गए रहिस। तहाँ ले फेर पूरा विधि विधान ले पूजा के शुरुआत होइस। करीब घंटा भर ले पूजा पाठ चलिस। तहाँ ले माई लोगन मन महाराज तीर बने चेत करके कथा ल सुनिन। एमा महाराज ह छह प्रकार के कथा ल सुनाइस। हर कथा के आखिरी म अंगना म बने सगरी म जम्मो महिला मन ओमा पानी चढ़ा के अपन लोग लइकन के खुशहाली अउ लंबा उमर के कामना करिन। के मउहे का दातुन किए, नहा धो के पूजा पाठ की तैयारी में जुट गए। दोपहर बाद वो पुरोहित के यहाँ जाकर हलषष्ठी माता की पूजा अर्चना में लग गए। इसके बाद घर में आने के बाद बच्चे लोग को आशीर्वाद दिए और पसहर चावल, भैंसे का दूध और दही और छह प्रकार की भाजी का सेवन कर अपने व्रत को पूर्ण किए। कथा सुने के बाद माई लोगन मन अपन-अपन घर जाके बने नवा कपड़ा के करतन के बनाए गए पोता अपन लइकन के पीठ म आशीर्वाद के रूप म छह बार थपथपी लगाइन। तहाँ ले एक ठन माटी के चुकिया म लाई, चना, मउहा अउ भूंजे गहूं ल भर के उमन ल ओकर परसाद दिहिन। फेर जतका माई लोगन मन हे, तेन मन ह बिना जोते हुए भुइयां के उगे अन्न, पसहर चाउर के भात अउ भैंस के दही अउ छह किसम के रांधे भाजी के फरहार करके अपन उपवास ल पूरा करिन। षष्ठी है, पूजन का तैयारी हम लोग सुबह से ही करना स्टार्ट कर देते हैं। आज के दिन महिलाएं सभी उपवास रहती हैं और भैंस का दूध और उसका घी सब सेवन करते हैं और छह प्रकार की भाजियाँ जिसका बना करके सेवन, भोग लगा करके सेवन करते हैं और महुआ का भोग लगता है। और सुबह से ही अपनी तैयारी में करते हुए पूरी और पंडित के यहाँ जा करके हलषष्ठी माता की पूजा करते हैं। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।